लंबी हेरी पड़ती थी, वण में कोई बर्तन धोवा रो पाणी जातो तो बाहर, जब वण पाणी में बे तीन कूतरा बैठा था और अठीने आम भी होमा ऊभा था, छोटा छोटा बालक आवता, उण बालक कूतरों रे भाटा वाया न के वे कूतरो नाटाणो। वे नाटाता जब हमें अठीने आड़ी आम भी ऊभा था, अठीने वे बच्चा आवता, वे कूतरो उण बैठक में पड़ियो, वे गारा में लथाबथ गोड़ो तो कूतरो। अबे हमें वो बैठक में कूदे यूं, ओ के हूड़े न के दे इण माथे, ओ के हूड़े न के दे इण माथे, यूं करता करता पूरी बैठक ने, बोलो वे मोडा ही सोटा हुआ, मोडा ही वे पूरी बैठक बना रे कणो सोटा साइड नहीं था, पण वे सभी अपरा था। इस प्रकार अण संसार में अमुक निंदक मनुष्य होते हैं, वो महान अपराधी होते हैं और खुद तो दुख देखते हैं और दूसरों को सोटा में करते हैं। इण वास्ते मारो निवेदन है कि निंदा करवा वाळो कोई आमदी है, वणने हेवरो पेरावे न वणने पगे लागी न हीख परी देजो। कने ने निंदा करण वाळा रे हाथे कोई थोरी बैठक हुए तो थोरी जन्म जन्म थोने रुला देला। इण वास्ते जो वगाड़ू मनख वे ने वो कदे भलो करतो नी। एक गांव रे मांय कोई एड़ो आमदी तो वणनो धंधो ही होस तो वगाड़े इस करतो। 10 गांव रे मांय वणनो वखवातो, नाम कहतो कि फलाणा गांव रो वगाड़ू, वणी ओकमणी हालती। एक दिन वो बीमार पड़ियो, कठी सफाखाना में गयो ने एड़ा कोई पंच गया रे, वगाड़ू क्यों बीमार पड़ियो बापड़ो, लास्ट है, मळेन तो आओ रा। ए मळवा गया ने पूछ्यो रे भाया कीकन है? के भाई मैं तो हारी उम्र वगाड़ कीधो है, कणो रे कोई भलो कीधो कोनी, पण हमें भाईड़ा मारी तो एक अंतिम आस है जो थे पूरी करता हो तो। पंचे बोलियो रे थारे अंतिम आस काढणी है, तो क्यों मूं मरूं जरे मारे जीभ रे एक खीली परी घाल दो, ताकि मैं घणो मनकों ने मैं तकलीफ दी थी, जिको मारे अण जबिया ने थे थोड़ो दंड परो देजो। कणे तो क्यों काम करणो ने कणे क्यों बापड़ा रे आशा पूरी वेती हुए तो घालो आगी। वो 3-4 दिन खत्म हुआ और वणी मौसी बनाई और एक जबिया रे में खीली घाली और लेन शमशान में जाता था। होमा पुलिस वाळा होमा धकिया, पूछ्यो रे काऊ लेन जाय रिया हो? तो कि एक भाई कोई राम शरण हुओ जो मैं शमशान घाट में, दका नीचे उतार, हम लोग चेक करेंगे। अब चेक कीधो, उनके खीली घालोड़ी जुबान रे, उन्होंने पकड़े जुबान ने टेकिया जेल रे मांय। बोला जीवतो तो बगाड़ करता, पण मुआ फूटी थे जेल में परा टेकाया। इण वास्ते अपन खूब ध्यान राखणो है, खूब विचार करणो है। अपणो छोटो जीवन है और अण जीवन ने उद्धार करवा रे वास्ते बड़ी सावधानी रखणा है। 24 घंटा में 21,600 सवासा अपणे काया रूपी नरक नगरी मांय भी थोड़ा खराब से रिया है और जण दन घणे नालोड़ा सवासा खत्म गई, वण दन थोने ब्रह्मा विष्णु महेश आवे तो थोने कोई राखवा वाळा नी मळे। इण वास्ते छोटी आयु रे मांय देखो 80-90 री टारगेट लगावा वण माथी आधी तो आपे हुओ, मतलब पसावर तो हूतो हम जाए, 100 वर री उम्र का तो पसावर तो रात रो हुए न गमाड़ो। लारे पसावर वे, पसावर में आधा बुढ़ापा में जाय रा, और आधा निकले हमें माइनस करो, हमें थोड़े पाड़े कोई घणो सामान कोन रियो है। विचार कर लो, थोड़ो थोड़ो दिन और पे प्रामणा हो, और थे होसो के मारो घर है तो अठे घर नी है, शरीर हुई अन घर में घर नी है, शरीर खाली विश्राम करे, शरीर घर है शमशान रे में जो गिया कुटी पासो आवतो हुए तो बताओ, आत्मा रो घर बैकुंठ में है, जो वठे जाए तो सदा के लिए अजर अमर हो जाए। इण वास्ते संसारी नाना प्रकार की जो जतरी बातों धर्म रे विपरीत हैं और उन्होंने त्याग करें धर्म रे अनुकूल जो बात है वे धारण करियो तो थारो नक्की बात थारो उद्धार वे जाए। नारायण भावे सो करे भली बुरी संसार, नारायण बैठ के तू अपना भवन बुआर। संसार में कुणे कोई करे, थे संकल्प लियो री कि भाई आज थी ओ काम हूँ खोटो नी करूं। थे नशा पता थी थोड़ा दूर रो, मत करो नशा। क्यों अण शरीर होना रा बर्तन रे में क्यों भा लावे न कसरो घाले रियो? और ये जरदो है तो गौ माता रे खून थी प्रगट हुओड़ो है। और थे कहता हुए कि मैं हिंदू हूँ, किकर हिंदू हो? मांसाहारी रो, गौ माता रो खून खाए रियो। आप कोई हिंदू नी हो। ये शास्त्र झूठो है तो भागवत में छठा स्कंद में बात लिखी होड़ी है, देखजो परी। धृष्टद्युम्न राक्षस और गौ माता रे झगड़ो हुओ तो वण टाइम तमाकू पैदा हुई है। और थे थोरा जीव ने अण बीड़ियों थी न्याल करता हो नो, अणो चीजा थी नशा थी न्याल वे तो बूढ़ा ने पूछो परो, उम्र पूरी नशो करता करता गी जाता और टाइम में कोई कन्ने तो कोई, कन्ने कोई फायदो हुओ नी। अगर जो साव अण जीव आत्मा रो भलो साव तो अपना रास्ता नाप लो और जहां से तुम आया था और वारो विचार कर लो। वीरा रे जाओ तो मार दियो, जावण दिन वरतो रो कर ले तू न्यार, तू आयो कटाती है। पहली बात भारत भूमि, पहली बात मनक चिमारो नी मळतो। और मनख जमारो मळे तो बुद्धि नी मळती, और बुद्धि परी मळे तो भारत भूमि में जलम नी मळतो, और भारत भूमि में जलम मळे और फेर भी अण कल्याण ती वंश अण जीवात्मा में हाथों हाथ नरक में भेजो, तो अणकी तो हजमणा मूं तो कोई जाणतो हूं नी, और आगे अणती म्हारी कोई पहुंच नी है। इण वास्ते खूब ध्यान राखो और खूब विचार करो। और अपने घर में माताओं बहनों ने थोड़ी निवेदन है कि अपने घर में रसोड़ू करावो, थोरे रावळ मालजी ने छोयो ने हुदार ना हुवे तो रसोड़ू वणावो, जरे भगवान रा नाम लेता सोता रसोड़ू वणावजो। और घर में कोई मोबाइल चालू करे रसोड़ू, फिल्मी गीत चालू करे रसोड़ू मत वणावजो। वणावे तो है रावळ मालजी होई बीजा ही देश रा धणी परा वई। इण वास्ते खूब नाम जप करो, खूब ईश्वर भजन करो और खूब विचार करो और खूब आगे बढ़ो। बोलो राधे कृष्ण भगवान की। बोलो सा, म्हारी आदत थोड़ी सरस है, कोई गलती वे और एरा जो आपरे अयोग्य वचन वे और अण शरीर मुख ती निकलियोड़ो वे, तो आप लोग आपरे लायक शब्द नहीं वे तो आप मेरे को माफ कर देना। और जो म्हारे गुरु महाराज मने जो बात बताई आपरे आगे प्रस्तुत कीदी है, और मैं आज तो बड़ा बड़ा अच्छा अच्छा भजनी आयोड़ा हूँ आपणे अठे, और वे आपणे भजन हमळावी और आपणे खूब हमें अपने आत्मा रो कल्याण करवा री आपे कोशिश करे हैं। और आप लोग भी जीवात्मा रा उद्धार करने के लिए बड़ी अच्छी कोशिश करजो और अण संसार रा मोह ने थोड़ो त्याग करजो और भगवान आपणी इच्छा पूरी करे। बोलो राधे कृष्ण भगवान की जय, गौ मात की, सत्य सनातन धर्म की, सदगुरुदेव की, विश्वेश्वर महादेव की। जय हो, जय हो।